जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाना। 11 तारीख, 12वो महीना, 2024 साल। शिवाजी चव्हाण पोलीस, उंदुर धर्मपत्नी अंजनाबाई, उंदुरो नवो घर वास्तु शांती पूजा निमित्त भजन कार्यक्रम। ढाकुनायक तांडा, गांव वडगाम, तालुका औराद, जिल्हा बीदर, कर्नाटक। गायक कवि हरिभक्त पारायण मोतीराम महाराज, गोमा साधु तांडा, गाम एर्राबोगड़ा, तालुका नारायणखेड़, तेलंगाना। वडगाव ढाकूनायक तांडा, तालुका औराद, जिल्हा बीदर। हमार जे गणपती गंगूबाई आंदुरो सुपुत्र आणि शिवराज चव्हाण जमदार वसंत आंदुरो धर्मपत्नी अंजनाबाई आज आंदुरे जानेन कष्ट करताणीना आंदुरे संसारेर कष्टेती, संसारेर कष्टेती एक घरेरो बांधकाम किदे। ई घर कोनी आंगेरो छे केरो अजू। करताणी ये घरेर बांधकामेन जे पूर्ण चालू करन ये घरेर वास्तु शांती करे सारू खूप काही कालेती खूप काही तळमळ करते हुए धन भरेरो अनधन करन से लोकून जेवण देता वसोज हमारो रेवाळो चिंता की लक्ष्मण महाराज हमारे गुरुवे समान आंदुरे पगे परिया हमारे शिरेन झुकान वसोज हमारे झिलेन साथ करेवाळो हमारो बाबू चव्हाण, वसोज हमारो झिलेन साथ करेवाळो हमारो दशरथ महाराज आड़े आणि हमारो होमनाथ महाराज ढोलकी मास्टरेन साथ करेवाळो। हेलो। वसोज हमारो सुभाष महाराज भजन करी वडगाव ढाकूनायक तांडा। वसोज हमारे देशे देशेर माई हम कत देखेवाळ रा, हमनेन लोक कुण देखेवाळ रा। पण आज यूट्यूबेरो काळ, आज यूट्यूबेर काळे माईती लोक वा रे वा। आंध्रा, हा, आणि तेलंगाणा, कर्नाटक, महाराष्ट्र, हा, सारी देशे देशेर माई पुचत करेवाळो, हा, RB नायक TV Banjara YouTube channel, हा, रेवाळो मुनगेपल्ली। वा, वा, वा। आदि माया अखंड ब्रह्मचारी रामराव महाराजेन प्रार्थना करतो हुयो। वा रे वा, वा, वा। आणि वसेज हमनेन साऊंड सिस्टमेन साथ करेवाळो। करेवाळो। रेवाळो खरज गुत्ती गंगाराम तांडा। वा रे वा। हमारो रघु महाराज वतरा बोलतो हुयो मारे कार्यक्रमेन शुरुआत करू छू। वा, वा, वा। अलंकावती पुरे पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो नांद राजा सुपात्र। तया आठविता मा घडे पुण्य राशी। साष्टांग नमस्कार माझे सद्गुरु सेवालाल। जगदंबे मातोसरी की, अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की। बोलो रे भाई साधु संतन की। बजरंग बली हनुमान महाराज की। जेतालाल महाराज की। सती सामका मातोसरी की। जत भगवानेरो भजन छे, ओ घरे मा काई रे कम छ रे। जत सेवालालेरो भजन छे, ओ घरे मा काई कम छ रे। जत सेवालालेरो भजन छे, ओ घरे मा काई कम छ रे। जत सेवालालेरो भजन छ, वोत काई वातेर कम छ। काई सुभाष महाराज? भगवानेर जेत, भगवान जना एक दन हनुज वेगो तो, आणि 101 कौरेवाळ आणि पाची पांडव, जना कृष्णा भगवान सुतो वेरो तो, एक दन युद्ध करे रेतो। सुतो, सुतो। हा, पाची पांडववाळ आणि 101 कौरेवाळ चले गे। हा। आणि पाची पांडववाळ टांगे साम बेसगे। हा। 101 कौरेवाळ मुंडी साम बेसगे। बेसगे बापू। भगवान निंदे माईती उठो। उठो। उठन एकदम मनक्या उठन मुंडो केवढी रे सुभाष महाराज? टांगे साम री। टांगे साम रछ। हा। टांगे साम उठन टांगे साम देखते खमत। हा। 101 कौरेवाळ के लाग। वा। एवढी काई देखरो छी? हा, तार मुंडी साम बेटे छा। एवढी होटो फरन देख। हा, हम कतरा भले छा। हा। मुंडी साम बेटे जेन छोड देची। छोड देची। आणि टांगे साम उरेन बेसे देखरो छी के लागो। हा। ठीक वात छ। हा, तारो तमारो साम मुंडो करू छु। हा, काई मांगो छो? काई मांगो छो, मांगो। मांगणी मांगो। जना, हा, भगवानेन के, के, के। सवार पाची पांडववाळ माईती हनु तम हम बेटे जूच बेटे वेरे। वा, सभा भरान। तम हम बेटे जू। हा, सभा। आणि टांगे साम पाची पांडववाळ बेटे वेरे। हा। आणि मुंडी साम 101 कौरेवाळ बेटे वेरे। बेटे बापू। हनु कानेती सांभळ रे। सांभळ रे। सवार हमनेन पाची पांडववाळाती लढेन जायेर छ। जायेर छ, जायेर छ। तारकनेर 1600 सैना। हा। आणि हाती तलवार। वा। हमनेन देणो चावच। वा। भगवान के दिनो? वा रे वा। तमने चावच काई? चावच। दे दिनो जाव के दिनो। वा। 1600 सैना, हा, जे हाती घोडो वेतो तलवार से मांग लिदे। वा रे वा। पाची पांडववाळ हनु एदरू मुंडागेती बेटे वेरे। हा वा। अंदून भगवान पूछच, हा, तमने काई चावच? हा वा। जना। हमेन तू चाय बापू। जना वो पाची पांडववाळ केरे प्रभु। हा, हमेन काई हमने तू चावच। हमेन काई चाय नी, तू चाव, चाय। ठीक छ। हा। तमने तूच म चावू छु काई? हा। ठीक छ, म तमार कन आऊ छु के दिनो। वा रे वा। पछ म भजन काई केरो छु? हा। जेरे घर भायारो नाम छ, हा वा। वो घरेर माई काई वातेर कम छेनी, काई वातेर। जेरे घरे माई भायारो नाम छ, ओते काई वातेर कम छे। जेते हरी नामेरो भजन छ, ओते काई वातेर कम छे। सत्य सेवा छ रे तारो नाम। गामे घरे घरे माई नाम। बोल, बोल। मारो टाळी रे ओरे हातेरो। दिवाळेरो भजन छ, काई वातेरो। गामे तांडे बातारो नाम। कर रे भजन गाभो रे गाभे। मारो टाळी रे ओरे नामेरो, काई वातेरो। मुरली वाळेरो भजन छ, काई वातेरो। वेगे 400 साल प्रभु तोना। खोली दिटे हम आंकी भरना। असो नाम मिठो छ रे तारो, काई वातेरो। घरे घरे माई भायारो नाम छ। अब सेवालाल, सेवालाल केरे छा, सेवालालेन कमीत कम वाह। कोई 400 वरस केरे छ, कोई 10 कमी जादा केरे छ। पुन्हा 400 वरस केरे। आणि 400 वरस सेवा भायान वेगे। वा, वा, वा। अबे लगा वोन दिटे कोनी छा आपण। हा। वोन? दिटे कोनी। दिटे कोनी छा आपण। हा। पण ओर नामेर माई शक्ती छ सुभाष महाराज। हा, हा। कारण ओर नाम सेवादास। हा। सेवादास। वा। जे ओरो सेवा कुण कीदो छ? वा। ओरो सेवा कुण कीदो छ? हा। अन ओरोज ऊ दास छ करन। हा, ये हमारे जमदार साहेबेर साळेर धर्मपत्नी, नाम काई को? हा, ललिताबाई अंदुर परिवारे सामती 51 रुपया देणगी छ। हमारे शिवाजी जमदार साहेबेरो साळो वकील साहेब चिंता की ओरे सामती 50 रुपया देणगी छ। करतानी येर नाम सेवादास महाराज, सुभाष महाराज। हा। हमार गामेर माई एक सेवालाल छ। हमार गामेर माई एक सेवालाल छ। ऊ परगाळ गमगो जको बेलगा लाबो कोती। ऊ सेवालाल कुणसो जको भाऊ? परगाळ गमागो जो आपला। परगाळ गमागो जको। हा। अबेलगा लाबो कोती, वोर नाम भी सेवालाल छ। ऊ कुणसो सेवालाल छ, बाप डिटेल्स कोती वोरे। हा। हा। करतानी नाम से कीर्तन साधन पै सोपे। जळतील पापे। जळतील पापे जन्मांतरीचे। हा वे। आपणे लारेर जर विगम जर टाळेर विये। तो ये जागेन आणू चाव। तो हरी नामेरे माई। हा। जरा आपणो हात रच। वा। वोरोज काम शेवटे पर बँकेर माई बॅलन्स रच, बॅलन्स। हरी नामेरो कथा भजन हरी नामेरो कथा भजन। हरी नामे माई छ ताकद। ओती परबत रे उडजा। ओरो नाम बरावे नाथ। जग हरी नामेर भजन छो, काई वाते। राम नाम मुखे माई लेलो। मन ग्यारो वेदावाज भलो। ई शक्ति राहो रे नामे छो। जत हरी नामेरो मुकाम छो। होत काई वाते। राम नामे माई छ ताकद। साधु संत समाधान कथा। बोल, बोला। माने तेरो रे भलो वेगो। हरी नामेरो भजन छो। येन भगवानेरो नाम कछ, भगवानेरो भजन कछ। हा। ये भगवानेर भजनेती वा, वा। वा। मनक्यारो काळ कटच काळ। कटोच। काळ कटच काळ। कटोच। हमारे जमदार साहेबेरो नानक्या भाई सोपान चव्हाण, वडगाव ढाकूनायक तांडा, उंदूर परिवारे सामती 101 रुपया देणगी छ। आणि भगवान आणि सदा सुखी रकाडिये, अदुरे कमाईर माई बरकत करिये करताणी ना। जत भगवानेरो भजन छो। जत भगवानेरो भजन छो। संत सेवालालेरी रवाणी। समजन लेलो मारे भाई। बोल, बोला। जठवतार होरो मुकाम छे। जत सेवालालेरो भजन छो। संत सेवालाल केरो सेन। समाळो रे नीती धर्मेन। ई जरूर मनक्यारो काम छे। सेवालालेरो भजन छे। हरी नाम जगेमा सुंदर। थोडसे को करला विचार। ई संत नामेरी दवाई छे। जत भगवानेरो भजन छे। राम नाम जीवेन मंथर। तुळशीकू भज भगवान, तोन वेळे पर कामी आवछ। काई वातेरो, काई वातेरो कम छ। जत भगवानेरो नाम छ। अभी लाइट छ, लाइट। हा, रेवाळो चिंता की अशोकनगर तांडा हमारो लक्ष्मण महाराज जुनो भजनकारी, हमारे बापेदारे जोड़ीदार भजन करेवाळो। मावड़ा काई पंडित न वाते करे भजन करे सारू। पण जना वसो हमारो गणपति महाराज रेवाळो चिंता की तांडा, ओरे सामती 51 रुपया पारतो दस। मावड़ा मनक्या काई भजनकारी नव। हा, वसो वडगाव ढाकू नायक तांडा, हमारो सुभाष महाराज आणि वसो उंदुर धर्मपत्नी लक्ष्मीबाई, सखूबाई, उंदुर परिवारे सामती 51 रुपया देणगी देछ। भगवान सुख शांती रकाडिये करन, पर पिसा दिने करन म काई केरो छु। जत भगवानेरो भजन छ। जत हरि नामेरो भजन छ। हरि नाम जगे माई प्यारो, जीवने मा कर लीजो थारो, ओत जीवनारो विया भालो। जत हरि नामेरो भजन छ। सत्य नामेरी करू छु वाणी, कोई लेलो भी समझताणी। ई हरि नामेरी दवाई छ। जत भगवानेरो भजन छ। हरि नाम जगे माई प्यारो, जीवनान करो छ आसरो। तारे सारू हरि मोटो ज्ञान छ। जत भगवानेरो भजन छ। ई शक्ति हरि नामे माई, जरा गजर कर लीजो भाई। तारे सारू जीवेरी दवाई छ। जत हरि नामेरो भजन छ। जत दो बाई काढ। हा। चुप बेटा। हा, चालू छ। हा, करन जत भगवानेरो भजन छ, ओत काई वातेर कम छ। शिवाजी महाराजेन कळो, हमारो कॉन्स्टेबलेन, हमारो जमदार साहेबेन। आणि भगवानेर नामेर माई शक्ती छ। छ, छ। ई करेटेर वजाळो छ। छ। ई राते पुरताच काम करिये। हा, दिये करेनी। पण दिये करेनी। हा। दिये करेनी। करेनी। हा। भगवानेरो नाम आणि रातन दन भरे वजाळो ओतराच रछ। हा। करताणीन भगवानेरो नामे नाम गजर करणु करन। वा। ओरे मातेर माई भगवान बुद्धि देताणी आज ए घरेरो वास्तु शांति करे सारू। हा। आपणेन बलायो। वा। करन भगवानेर नामेमा ई ताकद छ ई। हा, एर माई ई शक्ती छ ई। भजनेती काई वच करन लोक लोक कच सुभाष महाराज। हा। पण भगवानेती केन फायदो छ? केन फायदो छ? आ जेज मनक्यान कळ, जेज मनक्यान। जत भगवानेरो भजन छ, ओत काई वातेरो। जत हरि नामेरो भजन छ। हरी नाम सबदर भारी। हा, हा। समजन लेलो कोई हरी हा। ए रे नामे माई मोटी ताकत छ। भगवानेरो भजन छ। हा, हो। कतनी राम नाम शब्द, राम नाम छ रे मोटी दवाई। लीदे जेरो भलो वेगो रे भाई। हा, हा। करतानी राम नामेर माई ताकत छ, राम नामे मा। ताकत।